रामायण के किस्से की रागनी आपको सुनाई जाएगी और उस समय की रागनी होगी कि जिस समय लंकपति राजा रावण माता सीता को उठा करके और लंका के अंदर लेकर के आ जाता है। मंदोदरी को रात में स्वप्न दिखाई दिया और सुबह ही उठ करके उस बात का जिक्र रावण से करने लगी कि हे पतिदेव, रात मैंने काग बोलते हुए इस लंका के ऊपर सुने हैं, सर्वनाश होता हुआ मुझे दिखाई दे रहा है। यह सीता कोई साधारण स्त्री नहीं है जिसको तू उठा करके लेकर के आया है। जहां से लेकर के आया है वहीं छोड़ करके आ जा। भलाई इसी में है, तेरी भी और इस राजपाट की भी। लेकिन विनाश काल विपरीत बुद्धि, इंसान का जब समय गलत आता है तो साथियों बुद्धि बदल जाती है। बुद्धि पर कलू सवार हो गया और ललकारने लगता है मंदोदरी को और ये कहता है, अरे मंदोदरी, आज तक तुझे इस रावण के बारे में पता ही नहीं है, ये रावण क्या चीज है और क्या क्या इस रावण के अंदर खूबी है, इस रागनी के अंदर किस तरह कवि ने बताया है। आइए आपको इस रागनी में सुनाएंगे। ए रे सपने झूठे हो सैं राणी, हो, हो। और सपने झूठे हो सैं राणी, तू क्यों चित कानी खोरी। हे तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी। ओ सपने झूठे हो सैं राणी, सपने झूठे हो सैं राणी, तू क्यों चित कानी खोरी। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी। और 60,000 बरस हो लिए मैं राज करूं सूं छटके। 33 करोड़ देवता जग के कोन्या बोल हटके। 33 करोड़ देवता जग के कोन्या बोल हटके। ओ माता रही पीस पीसने ते पवन फुहारी डटके। इंद्र राजा जल छिड़के, मेरा काल कुएं में लटके। हाँ, इंद्र राजा जल छिड़के, मेरा काल कुएं में लटके। ओ तन्ने कहती मन्ने सुन ली, तन्ने कहती मन्ने सुन ली, क्यों खामखा जंग छोरी। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी रहा। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी। क्या बात भाई? रे लोगों, नंबर 1 के अंदर बताया कि 60,000 बरस हो लिए मैं राज करूं सूं छटके, 33 करोड़ देवता जग के कोन्या बोले हटके। बेमाता रही पीस पीसने ते पवन बुहारी डटके, और इंद्र राजा जल छिड़के, मेरा ते काल कुएं में लटके। और तन्ने कहती मन्ने सुन ली, क्यों खामखा जंग झोरी। तीन लोक और 14 भवन में आज रावण रावण हो रही। साथियों, अहंकार सातवें आसमान पर पहुंच चुका था रावण का। ये कहने लगा कि 60,000 मेरे नाती हैं और मेरा काल कुएं में लटकता है, तुझे मेरे बारे में पता नहीं। साथियों, ये सच्चाई है। चार वेद और छह शास्त्रों का मौखिक ज्ञाता था रावण, लेकिन जब बुद्धि बदली तो साथियों, एक क्षण नहीं लगा। और नंबर 2 के अंदर क्या बताया? है अगन गगन जल। अगन गगन जल धरण पवन, है अगन गगन जल धरण पवन, सब पड़े कैद काटे सै। जितने राजा, जितने राजा मोर मुकुट, सब मुझे बड़ा छाटे सै। हाँ, जितने राजा मोर मुकुट, सब मुझे बड़ा छाटे सै। ए दरबार में खड़े महात्मा शीश झुका नाटे सै। शेषनाग पाताल का राजा गिण गिण दिन काटे सै। हो शेषनाग पाताल का राजा गिण गिण दिन काटे सै। हे या वरदान दिया शिव जी ने। या वरदान दिया शिव जी ने। जो खामखा जरूरी। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी रहा। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी। अरे लोगो, ये कहने लगा कि जितने भी देवी देवता हैं, सब मेरे सामने झुक झुक सलाम करते हैं। तुझे मेरे बारे में पता नहीं है। विनाश काल विपरीत बुद्धि। आज साथियों, बुद्धि ने काम करना बंद कर दिया है। मेरा निवेदन है अपने जनता जनार्दन भाइयों से कि रागनी की तरफ ध्यान रखें। तो तीसरे नंबर पे क्या बताया, क्या दर्शाया भला, कैसे? ए जनक भूप ने रचा स्वयंवर, सब राजा बुलवाए। मैं भी अचानक पहुंच गया वहां, राम लखन दो आए रहा। मैं भी अचानक पहुंच गया वहां, राम लखन दो आए। ए उन बालकां की के गिनती, मन्ने बड़े बड़े ठुकराए। जब ल्याया था हाथ धनुष के, ते तीन लोक थर्राए रहा। हो, जब लाया था हाथ धनुष के, तीन लोक थर्राए। ए आग खोल क्यों पड़ी धरण में? आग खोल क्यों पड़ी धरण में? यो दुनिया झगड़े छोरी। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी रहा। तीन लोक और 14 भवन में रावण रावण होरी। लोगों, जो सच्चाई थी और जो असलियत थी, उस बात को भी बता दिया रावण ने मंदोदरी को कि एक बार जनक भूप ने रचा स्वयंवर, सब राजा बुलवाए, तो मैं भी अचानक पहुंच गया वहां, राम लखन दो पाए। उन बालकां की के गिनती, मन्ने ते बड़े बड़े ठुकराए। और सुन ले, जब लाया था हाथ धनुष के, तो तीन लोक थर्राए। आंख खोल क्यों पड़ी धरण में, ते किस गफलत में सो री? आज तीन लोक और 14 भवन में तो रावण रावण हो रही। साथियों, अंतिम और चौथी कली में तोड़ कर दिया, तीन कलियों पे ध्यान दिया हो या ना दिया हो, कोई बात नहीं, लेकिन जो अंतिम कली आपके बीच में कवि ने लिखी है, किस तरह का वृत्तांत दिया और क्या लिखा, क्या दर्शाया भला। और भाई शिवम साउंड, भाई 600 रुपए का सम्मान उन्होंने दिया है शिवम साउंड बानसूर की तरफ से। ताली एक बार जोरदार हो जाए, जो आपके बीच तक आवाज को पहुंचा रहे हैं भाई शिवम साउंड, उनकी तरफ से 600 रुपए का पुरस्कार टीम के लिए दिया गया। धन्यवाद करते हैं। ये कह देता है कि जब से मैंने इस सिया की शान को देखा है, तब से मुझे इस जिंदगी में जीना अच्छा नहीं लग रहा। जीना है तो सिया के साथ में ही जीना है। अंतिम कली में किस तरह की बात लिखी है, क्या बताऊंगा। ऐ जब से देखी, जब से देखी शान सिया की, जब से देखी शान सिया की, कोन्या भूख गात में, सारी सभा का चक्कर ल्याया पर कोन्या आई हाथ मेरे। हो, सारी सभा का चक्कर ल्याया पर कोन्या आई हाथ में। ए, जब से माला घली राम के आग्या फर्क बात में, सब राजाओं के ते मान घटे पर मेरी रली खात में रे। हाँ। सब राजाओं के मान घटे पर मेरी रली खात में। ए, कह लख्मीचंद लंकपति ने, कह लख्मीचंद लंकपति ने, करी कुटी ते सिया चोरी। तीन लोक और 14 भवन।